वाट मोमोट सेटेमुल निच्चिन नेटा चुकना आराधना मूड़ कियाकाल। मोमोट बिनतीता संगे वाइकाल। हे चुकना जीवातोक बाबाल, माट निया चुकना गुडतगा निया सेवा कियालाय वांतोरोम। प्रभु, मोमोट निया दया अनिन निया मयाता लेवा बातय कियालाय पोगोम। अचोन मावा पटाड़ निमा दया कीम और उंदी मनता संगे आराधना कियालाय सहायता कीम। नेंड अद्दियान जो बाबाल भगवान पंडतो मोमोट इवदे पक्काई गिरदाते आसीन उन आराधना केविटिंग। बाबाल चुकना जीवातोक आंदो, सत्यना आंदो, अचुन ओना आराधना केवल उर्बरा चुकना जीवाता संगे ओना आराधना कियाकाल। प्रभु नेटा आराधनातुन मूड़ता पैसिन आखिरो नह निमलागा। नेंड बोच्चोन बरा प्रभु निया काल हेरे वातुर। प्रभु उंडुंड दोकाता संगे, चिंताता संगे। परमेश्वर पिता ओर हरेक मानैतुन नेटा दियाते चुचाय दायलाय आयो। मति प्रभु निया बिनती कलिस दायलाय निमा सहायता कीम। नेटा मावा इद आराधनाता द्वारा प्रभु जी हरेक मानैता जीवनते निया बिनती कलिता लागा। पाटांग ओइनाते प्रभु जी बिनती कियानाते नेटा उंड उंड प्रभु जी निया पोलोइतुन केंजनाते निमा सहायता कीम अनिन मदत कीम। इद नेटा सेट आराधनातुन और इद आराधनाते वायले सपाय बड़जातुन निया तिंदन के दोपे किसीन येसुना पुरोहित तलिह किंतुनान। आमीन। वाट मोमोट इद पगम उंडु पाटा ओइकाल प्रभुना महिमा काजे। पाटा नंबर 550, इद पाटातुन मोमोट ओइकाल और प्रभुना महिमा कियाकाल। यहोवा नवा मेवाल, नाकुन बातय कम हिल्ले। बेनेकना सारोतगा हालेलुया, नाकुन गन्ने मेहिंतो। यहोवा नवा मेवाल, नाकुन बातय कम हिल्ले। बेनेकना सारोतगा हालेलुया, नाकुन गन्ने मेहिंतो। हाय ना कोद्रत के नन्ना हातिक बरा। प्रभु नाकुन वीड़ चोगे, हालेलुया मति लागिंतो। यहोवा नवा मेवाल, नाकुन बातय कम हिल्ले। बेनेकना सारोतगा हालेलुया, नाकुन गने मेहिंतो। केरा हालोरा मुन्ने के नाकुन तीहिंतो। प्रभु नावा संगे आंतो, हालेलुया, आनी नाकुन निसोगे। यहोवा नवा मेवाल, नाकुन बातय कम हिल्ले। बेनेकना सारोतगा हालेलुया, नाकुन गने मेहिंतो। ओने ओना लोते नन्ना मंदकाने। ओग नाकुन बेनेक तासिंतो, हालेलुया, ओनु कोड़वार कान। यहोवा नवा मेवाल, नाकुन बातय कम हिल्ले। बेनेकना सारोतगा हालेलुया, नाकुन गने मेहिंतो। नावा जीवते हालेलुया गनेमय कींतोन। यहोवा नावा मेवाल नाकुन बताय कम इल्ले। बेनेक ना सारोतगा हालेलुया नाकुन गनेमेहिंतोन। यहोवा नावा मेवा नाकुन बताय कम इल्ले। बेनेक ना सारोतगा हालेलुया नाकुन गनेमेहिंतोन। वाट मोमोट से टेमुला पुना डेरा तेत पगम कोंडांग पेहिटिंग, मिंडांग कोहकिटिंग, और प्रभुना हेरे मोमोट अपुना, अपुना कीले बूतोतुन, गलतीतुन, उचुंजाम सुरतः कियाकाल। बद्रम की परमेश्वर चुकना जीवातोर आंदो, अनिन ओन चुकना आयवालेवा मोमोट ओन हुड़लाई पोवाल। अचोन वाट मोमोट सेट टेमुल इत पगाम कोंडांग पिहचिन उचुंजा मोमोट अपुना अपुना पापतुन, अपुना अपुना गलतीतुन मोमोट सुरतः केविटिंग। हो सके यायाना द्वारा, हो सके बाबाना द्वारा, हेलाड़ता द्वारा, नहले तमोना द्वारा, नहले अपुना गोत्याला संगे, नहले अपुना जो लोन हेरे मनवालोर बरजता संगे, अगर मोमोट बोनाय संगे, बाताय अरवा कीतोलाल, कैर कीतोलाल आते किंग, मोमोट उचुंजाम, अपुना अपुना जिंदगीता पापतुन, जो है अरवातुन मोमोट पश्चाताप कीसोर, ईसुना हेरे वाइटिंग, और मोमोट मावा गलतीता जो है मोमोट मापीता लिहकी कालू। वो परमेश्वर मावा काजे इद संसारते जो है वातो अनिन ओ प्रभु मावा काजे पूजी आतो, मावा काजे नतुर पोहतो और मावा पापतुन अंडिहतो। अचोन नेंड मोमोट से टेमुल ओन प्रभुना जो है नतुरते माकुन जो है अपुना अपुना पापतुन अंडिहना जरूरी आंद। अचोन मोमोट ओन परमेश्वरना उपस्थितिते मोमोट वासिन उंड उंड गलतीतुन मोमोट जो है मापीता लिहकिटिंग। उंड उंड गलतीतुन मोमोट प्रभुन वेहिटिंग। मावा जिंदगी, मावा जीवते मोमोट पापता मारे कहरे मांदाल, पापता बोझ मावा तल्ला पोगो जो है मोमोट तोचिन वले वलाल, लेकिन परमेश्वर मावा उंदुन अरवातुन उंदुन गलतीतुन ओ परमेश्वर अंडिह चीतो। ओ इंतो अगर बोगे माने पाप कीते किंग मावा संगरो भगवान मंतो। ओग आंदो धर्मोती यीशु मसीह। ओग आंदो धर्मी यीशु मसीह। ओन परमेश्वरना पोलोय माकुन वेहिंता। अरवोग माने अपुना चाल तहिंग और अरवा विचारतुन विड़चिन बाबानेके मलस वाते किंग ओ ओना पटाड़ दया कियानो और पुइतने पुइतने ओना गलतीतुन क्षमा कियानो। वाट मोमोट उचुंजाम कुसकुसा अपुना मनते मोमोट अपुना पापतुन वेहिटिंग। उचुंजाम से टेमुल केमेक आयकीर। ईसुना पोरोय, बेनिकना पोरोय, गिरे दकिहिंता ओना पोरोय। ईसुना पोरोय, बेनिकना पोरोय, गिरे दकिहिंता ओना पोरोय। पापता माकुन पीसिंतद पोरोय, येसुना पोरोय, माइना पोरोय। सत्यनोक प्रभु माकुन पापता पिसिंतो। वाट ममोट ओन प्रभुन प्रार्थना केविती। प्रभु ममोट विश्वास कींतरोम नेटा दियाते निमा मावा पापतुन जो ममोट हो सके पुंजिन बरा और पुनवाई बरा ममोट अरवा कीलेरो माया, लेकिन प्रभु जी नेंड ममोट निया मुनेटेके पश्चाताप कीतोम, अचुन निमा मावा पापतुन अंडिश्चिती। निकुन पकाय पकाय धन्यवाद आई। इद बिनतीतुन ईसुना पुरोहिते तलिहकिंतुनान। आमीन। वाट ममोट सेटेमुल अपुना डेराते निच्चिन इद पगाम भजन संहिता पढ़े मायकाल, भजन संहिता 146, भजन संहिता 144। याह की स्तुति करो, हे मेरे मन, यहोवा की स्तुति कर। मैं जीवन भर यहोवा की स्तुति करता रहूँगा। जब तक मैं बना रहूँगा, तब तक मैं अपने परमेश्वर का भजन गाता रहूँगा। तुम प्रधानों पर भरोसा ना रखना, ना किसी आदमी पर, क्योंकि उसमें उद्धार करने की भी शक्ति नहीं। उसका भी प्राण निकलेगा, वह फिर मिट्टी में मिल जाएगा। उसी दिन उसकी सब कल्पनाएं नष्ट हो जाएगी। क्या ही धन्य है वह जिसका सहायक याकूब का परमेश्वर है और जिसका भरोसा अपने परमेश्वर यहोवा पर है। वह आकाश और पृथ्वी और समुद्र और उनमें जो कुछ है, सब का कर्ता है, और वह अपना वचन सदा के लिए पूरा करता रहेगा। वह पिसे हुओं का न्याय चुकाता और भूखों को रोटी देता। यहोवा बंदियों को छुड़ाता है। यहोवा अंधों को आँखें देता है। यहोवा झुके हुओं को सीधा खड़ा करता है। यहोवा धर्मियों से प्रेम रखता है। यहोवा परदेसियों की रक्षा करता है और अनाथों और विधवाओं को तो संभालता है, परंतु दुष्टों के मार्ग को टेढ़ा मेढ़ा करता है। हे सिय्योन, यहोवा सदा के लिए तेरा परमेश्वर पीढ़ी पीढ़ी राज्य करता रहेगा। याह की स्तुति करो। पिता, पुत्र, पवित्र आत्मा की महिमा हो। आदि और अनंत हमेशा होती रहे। आमीन। तो वाट सेटेमुल ममोट अपुना बाइबलदुन जो है अपुना डेराते तासिटिंग और इद पगा ममोट अपुनांग कोंडांगुन पिहिटिंग, अपुनांग कोंडांगुन ममोट पिहिटिंग और कोंडांग पिहचिन जो है बाबल भगवानिन इद पगाम जोहार कियाकाल। बाबल भगवानिन इद पगाम जो है ममोट आराधना कियाकाल। संपूर्ण मनता संग सेटे जीवाता संगे जो है ममोट पाटांग ओसोर प्रभुना महिमा कियाकाल। तापुड़िंग पासोर ममोट प्रभुना महिमा कियाकाल। हालेलुया। नीकुन जोहार आई प्रभु, नीकुन जोहार आई प्रभु, नीकुन जोहार आई प्रभु जी। ममोट धन्यवाद, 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 धन्यवाद हींतुरुम, जोहार कींतुरुम प्रभु जी। हालेलुया। निमा राजालुरा राजाल, प्रभुलुरा प्रभु, माकुन इद कठिन समयते प्रभु जी, पकाय दोकाता पहारते, परमेश्वर पिता निमा माकुन लागती, अचुन ममोट नीकुन जीवाता जोहार कींतुरुम। वाट ममोट सेटेमुल पाटांग ओसोर, इद पगाम ममोट परमेश्वरन आराधना केविटिंग। दाऊदिन लेका एंदसोरे नना बाबाने जोहर कियाकान। दाऊदिन लेका एंदसोरे नना बाबाने जोहर कियाकान। ईसुन जोहर कीम, ईसुन जोहर कीम, ईसुन जोहर कीम, ईसुन जोहर कीम। चिटकुलिंग पासोर पाटांग ओसोर बाबाने जोहर कियाकान। चिटकुलिंग पासोर पाटांग ओसोर बाबाने जोहर कियाकान। ईसुन जोहर कीम, जोहर कीम। बहातिक बारा बसकेने बारा बाबाने जोहर कियाकान। बहातिक बारा बसकेने बारा बाबाने जोहर कियाकान। येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम। यीशुये मावा पिसीवाल आंतो अचोनन जोहर कियाकान। यीशुये मावा पिसीवाल आंतो अचोनन जोहर कियाकान। येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम, येसुन जोहर कीम। सेट मुला पुना मुहातुन तगैसिन पुना टोडता पुलोयता द्वारा वाट मोमोट ओन परमेश्वरिन आराधना केविटिंग। पाटांग ओसोर दाऊदना लेहका, दाऊद जो है जीवाते निंदसिन, ओन बाबन भगवानिन जो है सेवा केवल, ओन आराधना केवल अद्रामे मोमोट बरा ओन परमेश्वरना मुनेटेके वाट मोमोट सेट्टे मोल, ओ जीवोत भगवान आंदो। ओन आराधना केविटिंग, ओन मोमोट महिमा केविटिंग, ओ बद्रम की माकुन हर पदित्ता पगमते, दोकता पगमते, ओ पिसिहवाल आंदो, माकुन पिसिहवाल आंदो, माकुन वंडिहवाल आंदो, नेंड ओन परमेश्वरिन मोमोट धन्यवाद केविटिंग, अनिन जोहार केविटिंग, ओगे प्रभु मावा जो गोत्याल आंदो, ओ प्रभु माकुन मेहवाल बित्ताल आंदो, ओन परमेश्वरिन मोमोट जो है अपुनंग कैकुन तेहचोरिंग, मोमोट तापुड़कांग पासोरिंग, ओन परमेश्वरिन वाट सेट्टे मुल आराधना कियाकाल, सेट्टे मुल बिनती कियाकाल, बोगे बरा किमेक मनमाट, अपुनंग अपुनंग टोडिंगुन तगैसिन, अपुन अपुना टोडतुन तगैसिन, अपुना टोडता पोलोयता द्वारा ओन परमेश्वरिन मोमोट धन्यवाद केविटिंग, बदम की ओग जीवोत बाबल भगवान आंदो। ओग माकुन हुड़वाल बित्ताल, ओग मावा सेवातुन हुड़वाल बित्ताल परमेश्वर आंदो, मावा ओनु कियाना सेवातुन जो है, पोलोयतुन जो है केंजवाल बित्ताल भगवान आंदो, अचोन मोमोट ओन परमेश्वरिन आराधना केविटिंग, अचोन मोमोट ओन परमेश्वरिन स्तुति केविटिंग। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। सेटे माने, सेटे माने, सेटे माने, उचुन जामोन परमेश्वरिन धन्यवाद हेविटिंग, अपुना टोडता पोलोयता द्वारा, माकुन ओग परमेश्वर संभाले कीतो, माकुन बेनेक तास्तो, मावांग पीलांगुन बेनेक तास्तो, माकुन बेनेक बूतो कियाला ओग परमेश्वर माकुन लाव हीतो, माकुन जो है बाताई गलती ते अरलाई है वो बेनेक तास्तो, अचुन ओन परमेश्वरिन मोमोट धन्यवाद केविटिंग, अचुन मोमोट ओन परमेश्वरिन आराधना केविटिंग। ओ प्रभु यीशु, नीकुन जुहार प्रभु, माकुन अरवा पेनता कैदा पिसिहती, नीकुन जुहार परमेश्वर दोकता अनिन पदित्ता पिसिहती, प्रभु यीशु मसीह, नीकुन मोमोट जुवता जुहार हीनतुरोम, प्रभु परमेश्वर पिता, हालेलुया। निमा नेंड माकुन बेनेक तास्ती, और नाड़ बरा बेनेक तासवान, नाड़ बरा निमा माकुन अगुवाई केवन बितन आंतोन प्यारे प्रभु जी। नेटा दिया ते मोमोट परतिंग पइंतुरम प्रभु जी। मावा ओइले पाटातुन और मावा कीले आराधनातुन, सेवातुन निमा केंजती इंजोरिंग मोमोट प्रभु जी विश्वास कींतुरम और नेटा आराधनाता द्वारा माकुन निमा पक्काय आशीष हिती, माकुन पक्काय बिनती हिती प्रभु जी, अचो नीकुन पक्काय पक्काय धन्यवाद कींतुरुम, और नेटा आराधना और नेटा सेवातुन निया तिंदन कई दोपे किसीन, यीशुना पुरोहिते तलिह कींतुरुम। आमीन। वाट सेटे मुल अपुना डेरा ते मोमोट उदकाल, और इद पगाम भगवानना वेहले बेनेकना कबीरतुन मोमोट पढ़े मास केंजकाल। मत्ती रची सुसमाचार 4 अध्याय ताना 18 तह पैसिन 25 वचन ओना मोमोट पढ़े मासिन केंजकाल। मत्ती रची सुसमाचार 4 अध्याय ताना 18 तह पैसिन 25 वना मोमोट पड़े मास केंजकाल। गलील की झील के किनारे फिरते हुए उसने दो भाइयों, अर्थात सामोन को, जो पतरस कहलाता है, और उसके भाई अंद्रियास को झील में जाल डालते देखा, क्योंकि वे मछुए थे। यीशु ने उनसे कहा, मेरे पीछे चले आओ, तो मैं तुमको मनुष्यों के पकड़ने वाले बनाऊंगा। वे तुरंत जालों को छोड़कर उसके पीछे हो लिए। वहाँ से आगे बढ़कर यीशु ने और दो भाइयों, अर्थात जब्दी के पुत्र याकूब और उसके भाई यूहन्ना को देखा। वे अपने पिता जब्दी के साथ नाव पर अपने जालों को सुधार रहे थे। उसने उन्हें बुलाया। वे तुरंत नाव और अपने पिता को छोड़कर उसके पीछे हो लिए। यीशु सारे गलील में फिरता हुआ, उनके आराधनालयों में उपदेश करता और राज्य का सुसमाचार प्रचार करता और लोगों की हर प्रकार की बीमारी और दुर्बलताओं को दूर करता रहा और सारे सीरिया देश में उसका यश फैल गया और लोग सब बीमारों को, जो नाना प्रकार की बीमारियों और दुखों में जकड़े हुए थे और जिनमें दुष्ट आत्माएं थी और मिर्गी वालों और लकवे के रोगियों को उसके पास लाए और उसने उन्हें चंगा किया। गलील और दिकापुलिस, यरूशलेम, यहूदिया और यरदन नदी के पार से भीड़ की भीड़ उसके पीछे हो ली। इद पोलोयता द्वारा प्रभु माकुन बिनती हेवे। आमेन। वाट मोमोट इद पगम कोंडांग पिहकाल अपुना डेराते मिंडांग कोहचिन मोमोट उचुन जाम प्रार्थना कियाकाल, मध्यस्थ प्रार्थना कियाकाल, बिनती कियाकाल। वाट मोमोट उंड उंड विषयतुन पैसिन मोमोट प्रार्थना केविटिंग, मावा काजे, मावा कलिसियाता और मावा भारत देशता काजे, नेंड आयना बिती उंड उंड महामारीता काजे मोमोट प्रार्थना कियाकाल। वाट प्रार्थना केविटिंग। प्रभु मोमोट निया काल हेरे वांतुरोम। मावा बिनतीतुन केंजवाल बितल आंतोर निमा। जीवोत बाबल भगवान नीकुन जोहार आई। इद पगाम माकुन हिले पूना जीवाता काजे नीकुन जोहार नना प्रार्थना किंतुनान। प्यारे प्रभु जी, इद पगाम परमेश्वर पिता निया आचलेर मानेता काजे विशेष किस नना प्रार्थना किंतुनान। निया सेवा केवलोर, निया बूतो केवलोर दासला काजे, ओरांग पीलाना काजे, ओरा परिवारता काजे, उंड उंड नाटे जो परमेश्वर इद पगाम मंजिन सेवा किंतोर। हाँ प्रभु, ओरा द्वारा इद संसारते इवनाहकने लेस लेंग उंड उंड जीवांगुन प्रभु यीशु बिनतीता द्वारा प्रभु जी निया वेच कलीलाय ओरा द्वारा परमेश्वर ओरा माध्यमते महान प्रभु जी निमा बामना बूतो कीम। प्यारे प्रभु यीशु, नना प्रार्थना किंतुनान, और इद पगाम नना प्रार्थना किंतुनान, मावा जो मिशनता काजे, परमेश्वर पिता इद मिशनता द्वारा नेंड प्रभु जी, जो पादरना काजे नना प्रार्थना किंतुनान, ओरा परिवारता काजे, पीलाना काजे, अकेडा उंड उंड सेवाता काजे नना बिनती तलिह किंतुनान, और प्रभु जी नना प्रार्थना किंतुनान, साथ ही साथ प्रभु जी इद CSI संस्था मिशनता काजे नना प्रार्थना किंतुनान, इद मिशनता पुरो मनवालोर विसपला काजे, सेक्रेटरी, डायरेक्टर, परमेश्वर इद्राम, ओरुन ओरुन, परमेश्वर पिता अधिकारीना काजे नना बिनती किंतुनान, यहोवा प्रभु जी निमा लागा, नेंड महान परमेश्वर पिता विशेष किसिन मोमोट सुरता किंतुरो, मावा केरला जो देशते परमेश्वर पिता प्रभु पक्काए कोरोनाते पीड़ित मंतुर प्रभु, ओरलोरकुन परमेश्वर पिता निया दया निया मयाता मारे बेने कायलाय प्रभु जी मोमोट बिनती तलिह किंतुरो, और इद पगाम मोमोट बिनती किंतुरो परमेश्वर पिता निमलागा उंदु उंदु विश्वासी बड़जाता काजे, इद आखिरी पगम ते सेटे विश्वासी बड़जातुन विश्वास ते बनेक मंदलाय, बटके मायलाय निमा हेमा प्रभुजी, नेंड इक्की अक्की वितलाय निमा हेमा प्रभु, उंड जेराते नित सीन नेंड अपुना जीवतुन जोंकियानता जो समय मंता निमा इदेन प्रभुजी ओरा जीवते सुरतः कियालाय निमलागा ममोट प्रार्थना किंतुरो। बीमार मानयता काजे हॉस्पिटले मनवलोर कट्टूसने प्रभुजी बोचोने सादा जो गूड्स मंतोर ओरकुन प्रभु यीशु छुटकारा पुटलाय निमा दया कीम। प्रभु परमेश्वर इदरा ममोट प्रार्थना किंतुरुम प्रभुजी। नेंड किसान भाईला काजे प्रार्थना किंतुरुम, नेंड काम धंधा ता समय आंता प्रभु, बोचोन बरा अन्न बीज लगा किंतुर प्रभु, अद सेटे उपाज ते प्रभुजी निमा परमेश्वर आशीष कीम, दया कीम, इद मावा प्रार्थना, इद मावा बिनती आंद। महान प्रभुजी, मावा भारत देश ता काजे ममोट प्रार्थना किंतुरुम, मावा भारत देश तुन निमा रक्षा कीम, और परमेश्वर मावा भारत देश ता उंडुंड कोनाड़ कोनाड़ ते निया बेनेकना कबिर तुन ओ विहलाय। परमेश्वर निमा निया दासला जीवन ते लागा इदरा ममोट प्रार्थना किंतुरुम, बिनती किंतुरुम प्रभुजी। और बरा नेंड बोचोने प्रभु अलग अलग संस्थाने अलग अलग पुरोइने बरा परमेश्वर निया जो चुकना सेवा किंतोर ओरकुन बरा निमा आशीष कीम इंजोर नना प्रार्थना किंतुनन प्रभुजी। नेंड इद मिशन ता द्वारा परमेश्वर पिता उंडुंड योजना जो परमेश्वर पिता प्रार्थना जीवन ते बरसलाय प्रभुजी जो हक हिंतोर अद वायना बिति दियाते पूरा ओइलाय निमा सहायता कीम मदद कीम इंजोर नना प्रार्थना किंतुनान। जीवोत प्रभु यीशु निमा आशीष कीम राजा। नेंड ममोट पढ़े मासिन केंजतुरोम बेनेकना कबीरतुन अगडा हिंग उच्चुन जाम प्रभु ममोट अद बेनेकना कबीरतुन केंजलाय। मावा जीवते निमा लागा प्रभु अद कबीरतुन केंचिन, अद पोलोयतुन केंचिन, माकुन प्रभुजी निया पोलोयतुन पैसिन प्रभुजी मुनेटेके जीए मायलाय ताकलाय निमा लागा इंजोर नना प्रार्थना किंतुनान। पोलोयतुन केंजी हिवालोर निया दासलोरकुन निया केदोपे किंतुनान। आशीष कीम अनिन दया कीम। प्रभु नेटा दियाते मावा बिनतीतुन निमा केंजती ममोट परतिंग पै इंतुरोम। और इद बिनतीतुन बरा ईसुना पुरोहित तलिह किंतुरोम। आमीन। हे हमारे पिता, आप जो स्वर्ग में हैं, आपका नाम पवित्र माना जाए, आपका राज्य आए, आपकी इच्छा जैसे स्वर्ग में पूरी होती है, वैसे ही पृथ्वी पर भी पूरी हो। हमारी दिन भर की रोटी आज हमें दे, और जिस प्रकार हमने अपने अपराधियों को क्षमा किए हैं, वैसे ही आप भी हमारा अपराध को क्षमा कर। हमें परीक्षा में ना ला, परंतु बुराई से बचा, क्योंकि राज्य और पराक्रम, महिमा सदा आपकी है। आमीन, आमीन। सेट मुला पुना डेरा तुतकीर। वाट ममोट उंद पाटा वोइकाल, पाटा उसिन जो है वचन तुन केंजलाय दाकाल। आखिरी अकुम उरी आयावे, निया नावा सपनुदा ईसु आयनो। आखिरी अकुम उरी आयावे, सपनावा सपनुदा ईसु आयनो। निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी। मुने ईसुनाते हाइलेर जीवे मायनु, पिसलेर माने सेटे मुल बदले मायनु। मुने ईसुनाते हाइलेर जीवे मायनु, पिसलेर माने सेटे मुल बदले मायनु। जेक मेटे उड़ाटिद सपाया, जेक मेटे उड़ाटिद सपाया। निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी। निया जग बदले माया, मुनटा पहर निया हेरे वायो ए। निया जते सेटे पतित बदले माया, मुनटा पहर निया हेरे वायो ए। दुनिया ते निमा वोने मंदा कीने, दुनिया ते निमा वोने मंदा कीने। निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी। निया बिडर निया दाक पेला आया, इद सेटे बिडर निया संगे वायो। निया बिडर निया दाक पेला आया, इद सेटे बिडर निया संगे वायो। सेटे बिडर निया संगे मारोवे, निया बिडर निया संगे मार्यावे। निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी। आक्रिया कुम उरी आयावे, निया नवा सपमुद इसुवायनो। आक्रिया कुम उरी आयावे, निया नवा सपमुद इसुवायनो। निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी, निमा बगा मंदकी। बाबल प्रभु यीशुना मुनेटिके वायले मीक सप्तुन जय मसीह की। नेटा मनन चिंतन कियाना सुसमाचार भाग मत्ती रची सुसमाचार 4 अध्याय 17 से लेकर 25 तक पढ़े कीले मंता। अदे बीच तक कुछ वचन तुन नमोट नेंड सीके माइकाल, काइकाल। परमेश्वरना प्रभु यीशुना वायना संबंधते परमेश्वरना राज मोरोल वायना ता संबंधते नमोट जैक थोड़े समय प्रभुना पोलोई नमोट केंजकाल। यीशु मसीहना जब 40 दिया 40 रात उपवास कीसी मारले तपके यीशु मसीह उंड कबीर केंजतो कि यूहन्ना बपतिस्मा एवन बितन ओन बंदीगृह ते यानी जेल ते तास्तोर ओर जेल ते मंतोर एदमना कबीर केंजतोर। अचोन बाबल प्रभु यीशु ओर अपुना मंदना जगह तगड़ाकु गलील इंदना जगह ते ओर अत्तुर। नासरत इंदना जगह उंडु सहरता उंडु नाटाकु ओर कफरनहूम जो हमेशा हमेशा मंदना एक दड़ी ओर मंदना शुरू कीतुर। जबुलून और नप्ताली ला देश ते मंजी ओर भगवान ना पलोई तूसना शुरू कीतुर। अद समय ते अद पलोई पूरा आत जो यशायाह भविष्यवक्ता ना पुस्तक ते लिखा कीले मंता। जबूलून और नप्ताली के देश के मार्ग से यरदन के पार अन्य जातियों का गलील, जो लोग अंधकार में बैठे थे, उन्होंने बड़ी ज्योति देखी, और जो मृत्यु के देश और छाया में बैठे थे, उन पर ज्योति चमकी। प्रभु यीशु नप्ताली और जबूलून ला देश ते मंजी, ओरा क्षेत्र ते मंजी, बोर आंदर ते मंदुर, बोर कागते मंदुर, बोर दुख ते मंदुर, बोर कठिनाई ते मंदुर, ओर सबता उद्धार अक्के कींतोर। ओना द्वारा ओर पके वेहस्तुन कलियंतोर। शारीरिक मृत्यु तगड़ा हाइनगड़ा कु ओर आजाद आंतोर। अके प्रभु यीशु ना मारे अके पकाई वेहच पुटिंता ओरकुन। ताना बात ते 17वां पद ते इद्रम लिखा किले मंता। नेटा मनन कियाना मुख्य वचन अदे आंद। अद समय ते यीशु प्रचार कियाना शुरू कीतुर कि मन पिराह कीमट बद्रम की भगवान ना राज मरोलौता। मन पिराह कियाना इत्तेकिंग अपुना गलती, अपुना जुकले तगड़ा हकु विड़ची, अपुना अरवा काम तह विड़ची, अरवा सोच और विचार तह विड़ची, भगवान ना मुनटेके मिंडा कोटसी उदसी अपुना गलती तुन स्वीकार कियाना। अदेने इंतोर मन पिराव कियाना। मन पिराव किस भगवान ना मुनिटेके वासोर मंदना। क्योंकि भगवान ना राज मोरोल अवता, अद राज वाया अद जाम आयो, भगवान वाइनो अपुना आचलेरकुन तत्तलाय। ओक वायवाल आतोक अरु ओक बिल्कुल जाम के वो वाइनो, ओना वाइनले मुने माक जोंग आस मंदना, तैयारी आस मंदना। जैसे मावा बोली वाड़ी, मावा वड़कना, मावा सोचे कियाना, सब तगड़ा बदले मास। भगवान ना इच्छा ते ओना विचार लेहका नमोट ताकना चाहिए। अद समय प्रचार कींतोर कि भगवान ना वायना, नहीं तो स्वर्ग राज निकट अवता, यानी मुरल अवता। तना बाते मत्ती 3 ता 2 ते बरा लिखा किले मंता, मन पिराह कीम्ट। बदरम की स्वर्ग ता राज मरोल अवता। तना बाते मरकुस 1 ता 15 ते भी लिखा किले मंता कि समय पूरा आता, समय मारता, टाइम मारता और भगवान ना राज मरोल अवता। मन पिराह कीम और प्रभु यीशु ना पोलोयतुन विश्वास कीम, परतिंग पयम, ओना तियार केंजाट, ओना अगदे ताकाट। माक भगवान ना वेहले पोलोयतुन विश्वास कियाना चाहिए, माक परतिंग पयना चाहिए। अगर नमोटु इद पोलोयतुन परतिंग पयवल आयकल तो, नूह ना समय ते नूह अस्केडोर मानेतुन बहुत ही प्रचार कीसुड़तुर, बहुत ही वेहतुर, अकेडोर परतिंग पयोर और पूरा एक जल प्रलय ता द्वारा के नास आतुर। अदरा में माट बरा धोखा तिंदा पगेन तोलाल। धोखा आयमा की अचोन माट ओना तियार केंचोर, ओना पोलोयतुन माने मायना, ओना वचनतुन पालन केना माक जरूरी आन। माट मन पिराह कीस, ओना सुसमाचारतुन, ओना टोटते पसीले पोलोयतुन, माट विश्वास कियाना, माट परतिंग पयना चाहिए। और भगवान ना पोलोय और भी इंता लूका रची सुसमाचार 10 ता 9 ते, बीमार मनलेरकुन, दुख बितरकुन, कठिनाई ते मनलेरकुन, चंगाई ईम, छुटकारा काजे प्रार्थना कीम, ताना बात ते नुमा वेहा कि परमेश्वर ना राज मिया मुर्रुल अवता। माक दुख बितरकुन, कागते मनलेरकुन, काग पहालोर, दुखालोर, सबतुन माट ओरा काजे बिनती कीसोर भगवान ना राज ता बारे में ते वेहना चाहिए। सिर्फ जरूरी इदे आयो कि ओना काज प्रार्थना कियाना, प्रार्थना कीस भगवान ना पोलोयतुन वेहना और ओना राज ता बारे में ते कगहिना सिखा कियाना जरूरी आंद। तभी ओर पुंदनोर। नहीं तो मावा काजे पुटले समयतुन नमोट खुद खोए किया काल। फिर माकुन समय पुटना दायो। जो समय माकुन पुटिनता अदे समय बीमार बितोर काजे प्रार्थना कीस ओरकुन भगवान ना पोलोयतुन काहिना कि भगवान ना राज, स्वर्ग राज मिया मरोल अवता। नमट मन पिराह कीम। अपुना गलत अधर्म ता काम तुन विड़ची, अरवाकदुन विड़ची, भगवान ना मुनिटके उदाट। ओना पोलोय केंजाट, ओना तियार केंजाट। ओरोर अधिकारी लेहकाडोर परिसी वासी इंतोर यीशु ना मुनिटके वासी। लूका रची सुसमाचार 17 अध्याय 20 और 21 ते लिखा किले मंता। और परिसी इद्रम इंतोर कि परमेश्वर ना राज बसके वाया। और इंतोर कि भगवान ना वायना दिया मरोल अवता इंजोर वेहिंतुन, परमेश्वर ना राज वायना मरोल अवता निया हेरे अवता इंजी वेहिंतुन, मती इद बद समय अवता, बद समय आया। प्रभु यीशु इंतो परमेश्वर ना राज बदे दृश्य ता रूप ते वायो। बदे चीज या बदे समय ता, बदे चीज ता लेहका अद वायो आया। जब पक विड़चते किंग अदी पकाई जोर से तगिनता, पकाई अदी तगते किंग माट उर्स पुंतुल अलकी डोय अवतु। डोइदा बात्ते पके पग सुरु वांता, तन बात्ते नमोट पुंतोल अलकी वतुर अवतु। अद्रमे वतुर अवसी फसल बाता बोवाई, वीतसोर वीतसोर पक्काई पग वीडिन तत्तु नमोट पुंतोल अलकी मुसुर अवतु। नेंड भगवन्ना राज मुरुल वाइना तदियत्तु नमोट पुंदला एपगन तोलाल। नेंड जगह जगहते मारपीट आंता, जगह जगहते मारधाड़, जगह जगहते लड़ाई आंता, जगह जगहते नेंड देश देश ते झगड़ा आंता, लड़ाई आंता, खून खराबा आंता। नेंड अकाल आइना ता संभावना मंता, नेंड महामारी वांता, भगवन्ना पोलो इद्रा मिंता जो संकट और महाकलेश ते संबंध ते एके भगवन वेहिंतो कि जगह जगह अकाल आया, माइंग माइंग महामारियां आइनु, महामारी आयो, महामारियां आइनु, फिर टिड्डी, रंग रंग ना समस्या वाया, कठिनाई वाया, अद समय तो नूड्स नुमट पुंदकीर। भगवन्ना वायना दिया मोरलवता। अद सप्तु नूड्सी नेंड आखिरी आया, नेंड अंत आया, ना भगवन्ना राज अवता वांता जरूर पुंदकीर, लेकिन अद समय अंत आयो आया दुनिया। मती मरोलविंता अद समय। चोनी, भगवन्ना राज इदांदु, अदांदु, बोरे वेहले पगोर। प्रभु इंतो भगवन्ना वायना दिया मरोलवता, मियगा मंता इंजी वेहिंतो। अचोन उंद उदाहरण त रूप ते यीशु मसीह वेहिंतो इके दृष्टांत रूप ते अंजीर मरा तुन और सपाय मरा कुन मटूड़ा। जब अद आकिंग उस्सी कोड़सलाई सुरु आंता तो नमोट पुंतोलाल की ग्रीष्मकालीन अवता, नहीं तो उसिंता तो नमोट पुंतोलाल की डोय अवता। अद्रमे इद सब समस्या, विरोध, महामारी, बीमारी, कठिनाई, मारधाड़, समस्या जो वाया, अदे नूड्स नुमट पुंदकिर परमेश्वर न राज मरोलवता। माकुन नेंड ऊड़ते किंग मुन्नेटाकु जगह जगह मारपीट आयना, जगह जगह अत्याचार आयना, और नेंड महामारी पूरा दुनिया ते तहलका मचा कीता, बोरे इलाज कियालाई ताना तोड़ मरेहकलाई पगोर, इदेने उड़स नमट पुंदला एपगा इंतोलल की भगवान न वायना दिया बिल्कुल मरोलवता। नेंड सिर्फ मावा भारत देश आयो, पूरा दुनिया ते, दुनिया भर ते करोड़ों ता जनसंख्या ते नेंड संक्रमण आतोर। और हजारों लाखों ता जनसंख्या ते इदन दुनिया तुन विड़ची और गुड़ उंजतोर। बोरे संसारिक बित्तोर, बोरे प्रभुन परतिंग पैवालोर, सब माने इतुन इद महामारी संक्रमण आकीता। मट इदेने उड़स नमट पुंदलाई सतर्क आयलाई नमट कोशिश कियाना, नमट जोंग आयना, जोंग आयलाई काजे नमट कोशिश कियाना, नमट शुरू आयना। मट बदे भी जगह ते दायलाई काजे बहुत ही अच्छा जूत एर मुईसी, नेक पालको उससी, और बनेक जूत ना कपड़ा खास नमट दायलाई जोंग आंतोला। अच्चन ले भी ज्यादा भगवान ना राज ते दायलाई नमट जोंग आयना। अपुन अधर्म यानी अर्वा कीले बूतो तुन मापी तलिकसी अर्वा काम तुन बिल्कुल नमट विड़चना। और भगवान बारिन तो अद तियार नमट केंजना। भगवान बारिन तो अद पोलोई तुन नमट माने मायना। नमोट चुक्कना जीवता संगे नमोट ताकना। नक्काय और नुल्पो भगवान न संगति ते नमोट मंदना। संसार सिर्फ मावा मेंदुल तुन नास किया पगिंता, मती मावा प्रभु मावा मेंदुदुन बरा और मावा आत्मा तुन बरा नास किया पगिंता। और नमोट ओना तियार केंजवाला आइकाल, नमोट चुकना जीवता संगे नमोट मनवाला आइकाल, ओना संगति ते नमोट मनवाला आइकाल, नमोट खुद भगवान नगड़ा जेक आइकाल। भगवान माकुन विड़चोक आइनो, भगवान नगड़ा नमोट खुद जेक आइकाल। अचोन नमोट पुंदना नेंडु, नेंडिदु महामारी बाइबल ते उड़ते किंग बहुत ही उडीला महामारी आंद। वायना समय ते इचोनले माई माई भी महामारी वायलाई पगिंता। मती इदेन ममोट उडीला भी इंदा पगवाल, क्योंकि इच्चोक महनंग गुजरे मात, बीते मात, फिर भी ताना तोड़ पुट्टो, ताना वैक्सीन पुट्टो, ताना दवाई पुट्टो, सैकड़ों हजारों ता जनसंख्या ते माने हांतोर। इदेने उड़सना मोट पुंदला पगेंतोलाल कि प्रभुना वायना दिया मरल अवता। आर्थिक स्थिति पूरा ठप्प आता, बाताय कमाई इले, पूरा माट आजाद भारत देश ते स्वतंत्रता संगे नमट वलैलाई पकवाल। इदेने उड़स नमट पुंदलाई पगेंतोलाल कि परमेश्वरना राज मरल अवता। अचोन नमोटु ओना तियार केंचोर, ओना सुसमाचार तु नमोट विश्वास कीसोर परतिंग पैसोर नमोट ओना संगति ते उदस मंदना चाहिए। नमोट कभी भी उंच मंदना आयो, नमोट सेताई मंदना चाहिए। नमोट इद सबतुन उड़सी, इद सबतुन उड़सी नमोट पुंदलाई कोशिश कियाना प्रभुना वायना दिया मरल अवता। नावा वायना ले मुने इद्रम इद्रम आया, संकट वाया, कठिनाई वाया, भूकंप आया, जगह जगह अकाल वाया, महामारियां आयनु, भयंकर जो है बूम तगा माई माई पोलोई आवाज वाया, पोलोई वाया, नहीं तो सीना तो जो नहाया, और सब माने तुन सताह कियानुर, पंचायत ते ओपे कियानुर, जेल ते डाले कियानुर, और राजा लोर और अधिकारी लोर मुनिटिके नुमट गवाही काजे नुमट दाकीर मिकुन ओइनूर। भगवानना राज काजे नमोट जोंग आयना। भगवानना राज ते दायलाई नमोट तैयार आयना। नमोट समय ते जोंग आयवाला आयकल, तैयार आयवाला आयकल। नमोट भगवानना राज तुन उड़लाई भी पगवाला आयकल। अच्छा, नमोट मन पिरा कियाना सबसे मेन बात आंद। तभी भगवानना राज मावा हेरे वाया। इद्रा में परमेश्वरना पोलोईतुन, परमेश्वरना वचनतुन नमोट पैसी ओना तियार केंचोर मंदना। यीशु मसीह इदे पोलोईतुन प्रचार कीसोर कीसोर अके प्रथम ओना चेला लोरकुन नियुक्त कींतो। उंड झील तगा किकेंग पहले काजे जाल आहंदुर और सामोन पतरस और उन तमोहारल अंद्रियास। ओर्रा हेरे अंजी नुमट जाल बाता विड़चाट और नावा पकड़े के आम टचुन मीकुन मानेलुरकुन पैवल पंडकान। और अपुना जालतुन कीकेंग पैना बाता विड़ची प्रभु यीशुना पकड़े के आतुर। अद्रा में अके याकूब और यूहन्नाल बाबू हाराना संगे कीकेंग पैलाई काजे अके ओर बरा जाल सुधराह कींदुर। ओरकुन बरा अद्रा में इत्तुर अचोन सब कुछ कीकेंग पैनातुन बाबू हारन विड़ची यूहन्नाल और याकूब प्रभु यीशुना पकड़े के आतुर। और अद्रा में अके ओना चेलालोर अके बने मातुर। और सब कुछ जाल बाता विड़ची प्रभुना पकड़े के आतुर। अचोर पे पूरा प्रभु यीशु गलील ते वलीसोर, आराधनालय ते प्रभुना वचन उपदेश ईसोर, परमेश्वरना राज्यता सुसमाचार प्रचार कीसोर, और माने कई बीमार बितोर, तकलीफ, दुर्बलता संगे मंदुर और सबतुन बनेक कीसोर तेरे इतुर। सपाय सीरिया देश ते ओना माई बूतो पूरा फैले मात। और सब नाना प्रकार ते फसे मायलेर, बीमारी बितुर, दुख बितुर, दुष्ट आत्मा ते जकड़े मायलेर, मिर्गी बीमारी बितुर, लकवा बीमारी बितुर, सब रोगी लोरकुन प्रभु यीशुना हेरे तत्तुर। और प्रभु यीशु ओर सबतुन चंगाई इतो, छुटकारा इतो। और इद्रा में पूरा गलील और दिकापुलिस, यरूशलेम, यहूदा और यर्दन नदी ता अबार वड़काडा पूरा भीड़ ता भीड़ निंदितु। इद्रा में प्रभु यीशु परमेश्वरना राजता सुसमाचारतुन प्रचार कीसोर तरीतुर और दुख बितोरकुन, बीमार बितोरकुन बनेक कीसोर, ओहवोरकुन कुंडांग ईसोर, ताक पगवोरकुन ताकलाई काल कीतो, इद्रमे बैरालोरकुन केंजिस्तो, इद्रमे माई माई भगवानना बूतो कीसोरिंग अके परमेश्वरना राजता सुसमाचार प्रचार कीतो। माटी दे पलो इते पुंदना प्रभुना वायना दिया मोरोलवता, परमेश्वरना राज बिल्कुल मोरोलवता। माक नेंड बदे जगते शांत स्वभावता संगे उदसी बाबल प्रभुन नमोट जोहार भी किया पगवाल। वायना समय ते इच्चोन भी ज्यादा समस्या वाया पगेन तचोन। ममट बचन जो समय मंता इदेने नमोट फायदा उठा किस अपने आपतुन जोंग कियाना भगवानना राजतगा जे। अचोन प्रभु इत पोलोय द्वारा पकाय आशीष एव्या, पकाय प्रभु बिनती एव्या। आमीन। वाट नमोट कोंडांग पिहकल अपुना जगते, मिंडांग कोटसी, नमोट आखिरी प्रार्थना नमोट कियाकल। नेदुन और बूमतुन उपजाह कीले बाबल निकुन जोहार कींतोरों प्रभु। नुमाय लाव बितलांतुन, नुमाय सब कुछ किया पगवाल। नुमा अद्भुत लाव बितलांतुन अचोन निक जोहार। प्रभु यीशु निया पोलोयतुन माने मायलाय, निया पोलोयतुन विश्वास कियालाय, निया सुसमाचारतुन माक विश्वास कियालाय, मन पिराह किस निया राजता काजे जोंग आस मंदलाय माक लागा। माकुन अविश्वासी आयो मती विश्वासी बने मास निया राज काजे माक अपने आपतुन जोंग कियालाय माक लागा। अधर्म तगड़ा माक विड़ची बनेक नाकदुन कलिस निया तियर खेजलाय नुमा लागा। बाबल प्रभु माकुन परतिंग ते बरसलाय, आत्मिक ते बरसलाय, निया संगति ते मंदलाय, निया पोलोई ते बनेक मंदलाय नुमा लागा। सब महामारी, सब कठिनाई, सब काव दुख, सब तह माकुन पिस्सा प्रभु। प्रभु यीशु निकुन जोहार। इद मावा ऑनलाइन मिनिस्ट्री ता माध्यम ते, गोंडी वर्शिप ता माध्यम ते, हर माने केंज और उर्स उद्धार कलियर। बोर अशांति ते मंतोर ओरकुन शांति पुटी, बोर वेस ता जरूरत मंतोर ओरकुन वेस पुटी, निया लाव पुटी, नुमा सामर्थ्यम प्रभु। नुमा लाव बेतलांतुन नियतले माया और बोरे इलेर। निया लावतुन सेटे बढ़ जा कलियर प्रभु, और निया लावते प्रभु जी बनेक मनिर। सपाय बिनती निया कैदे ओपे किसी बिनती यीशु प्रभुना पोरते तले किंतोरन केंजा निमा। आमीन। बावन भागना विंदी यीशु मसीह ने गुरुदा चुकने जीवत संगे मावा सुदा नेटा आखरी अवना जुगु जुगु मनी। आमीन।